छा जुमे के काॾे गुम करे छॾियो अथई? जुमे ते को बि भरोसो न आहे। जेकॾहिं जुमे खे असां आज़ादु करे छॾे ॾियूं आहे त उन्हनि जे वर चढ़ी वञे हा त पोइ भलो साईं मथे ते खणी असांजे मथां बीहजी वञे हा। इन करे जुमो साइड ते हुजे त बहितर आहे जेसि ताईं ककर जो निकाह नथो थिए। दादा मूंखे त कोन थो लॻे जे पून बाह में असांखे छोरी ॾींदा। हिन वक़्तु सोडल सोड़ो पइजी वियो आहे। उनखे ख़बर आहे त जेकॾहिं संग चटी ॾिनमि था हिकु तरफ़ खां मुराद वारनि खे सज़ा लॻी वेंदी ऐं ॿिए तरफ़ खां पीरल जो लाश उन्हनि जे घर वेंदो। इन धुबण मां ॿाहिरि निकिरण लाइ उन्हनि वटि सिर्फ़ु हिकिड़ो ई चारो आहे। संग चटी में मिले त सोडल खे पूरो करे छॾूं ऐं पंहिंजे मथे जो सूरी ख़तमु करे छॾूं। मुराद ॿाहिरि निकिरी करे अची सोडल खे मारींदो। पोइ असां पंहिंजे मथे में सूर विझी पुलिस जो ज़ोर पंहिंजे मथां छो लॻायूं? हाणे इहो ई ख़ानदान पाण में विड़ी तबाह थी वेंदो। कॾहिं था हलो सौत जो निकाह कराइण जे लाइ? उन्हनि खे हिकिड़े ॾींहं जी मोहलत ॾिनी आहे, वधीक मोहलत उन्हनि खे कान ॾिनी। मां सुभाणे शाहनवाज़ खान ॾे वेंदुसि। उते सोडल खे घुराए करे निकाह जी तारीख़ रखंदासीं ऐं ॿिए ॾींहं ते निकाह विझी छोरी खे हिते वठी अचे। शादी मेरे शहर में खुर जी वारदात की हुई जंहिंमें सूबेदार एहसान ख़ुदि गिरफ़्तारियूं कयूं। थी सघे थो त उनमें तव्हांजो हमरा बि शामिल हुजे। DSP साहब मूं हिकु फलाई तंज़ीम खोली आहे जेका बाक़ाइदा तौर ते रजिस्टर्ड बि आहे। हाणे तव्हां उनखे फोड़ू पार्टी ॼाणाए या दहशतगर्द तंज़ीम ॼाणाए उन मथां बैन हणाइण था चाहियो। मूंखे सिर्फ़ इहो वाज़े करे ॾियो त हिन वक़्त ताईं इन पार्टी कहिड़ा फलाई कम कया आहिनि। माण्हुनि में शऊर पैदा करणु ऐं पंहिंजे हक़ लाइ आवाज़ उथण जी हिमत पैदा करणु चाहियो। वारी कमु न। पोइ तव्हां सिधी तरह छो नथा ॻाल्हि कयो त तव्हां हिकु बाग़ी ग्रुप खे जनम ॾिनो आहे? DSP साहब ना ई असांजे हथनि में के हथियार आहिनि ऐं ना ई असांजे मथां को खून जो इल्ज़ाम आहे। पोइ तव्हां ई ॿुधायो त असां बाग़ी कीअं थियासीं? मां तव्हां सां इन बेस में खणणु नथो चाहियां। जेकॾहिं एहसान साहब तव्हांजे माण्हू खे गिरफ़्तार कयो आहे ऐं हू बेकसूर आहे, पुछा गाछा करे उनखे आज़ादु करे छॾींदा, उन लाइ तव्हां परेशान न थियो। जेको बि केस दाख़िल थियो आहे उन जी FIR या NC जी कापी मूंखे मिली सघे थी? तव्हां पंहिंजे वकील खे मोकिलियो, कोर्ट जो ऑर्डर खणी अचे ऐं थाने तां कापी खणी वञे। DSP साहब खे ख़बर आहे त हिते कहिड़ा कानूनी कम थिया। तमामु जल्द उन्हनि जो ख़ुलासो सोशल मीडिया ते ॾिनो। भाॼाई फ़ैसिलो थी चुको आहे। सोट मुराद अली खान ऐं पीरल जी रिहाई जे लाइ असांखे गुलपरी जो संग चटीअ में ककर खे ॾियणो पवंदो। छा तोखे ख़बर आहे त तूं ही छा पियो चवीं? इहो त कॾहिं बि न थींदो। गुलपरी जो संग दुश्मननि में त मुराद इजाज़त ॾींदो ई न। ऐं न मां इहा तव्हांखे इजाज़त ॾींदसि। मुराद पीरल ऐं अली खान जी ज़िंदगी जो सवाल आहे। पोइ तव्हां अहिड़े फ़ैसिले खे छो मञियो? या समूरी चाल मीर शाहनवाज़ खान जी आहे। मुराद मीर शाहनवाज़ जी चालुनि खां पहिरियों ई वाक़ुफ़ हुयो, तॾहिं त पीरल ऐं सोडल खे मंसूर खान वटि छॾे आयो। ही सभु सोडल जी ग़लती आहे। जेकॾहिं सोडल घर मां न निकिरे हा न त असां मथां ही ॾींहुं न अचे हा। हा मूं ग़लती कई आहे। जेकॾहिं मूं ग़लती कई आहे न त सोट मुराद वारनि खे छॾाइण जे लाइ। मुराद खे सज़ा लॻण ॾियां। सोट खे फाई अची वञे हा। पोइ तव्हां ई मूंखे चयो आहे त मां घर में औरतुनि जी कुंड वसाए वेही रहियुसि ऐं मुराद लाइ कुझु बि न करे सघियुसि। पुट पीरल त ॿाहिरि हुयो, छा हुनखे बि पुलिस गिरफ़्तार करे वई छा? सोट पीरल खे रैज़न वारनि अगवा कया ऐं इहा धमकी ॾियारे मोकिली अथनि त जेकॾहिं 2 ॾींहंनि में तव्हां संग चटी में न ॾिनो त पोइ पीरल जो घर में लाश ईंदो। कुछ भी थी वञे पर मां दुश्मननि जे घर पाण जी न वेंदसि। हिन खां सुठो आहे त मां ज़हर खाई पाण खे पूरो करे छॾियां। परी उल्फत मीर शाहनवाज़ खान
सोडे वारनि जी पूरी नदी खे निपूड़े छॾियो। हाणे पतकड़ जी मोहलत कोन मिलंदसि। अदा मूंखे नथो लॻे त हू गुलपरी जी शादी ककर सां कराईंदा। रेस निड़ी ते लत रखी बणो कराईंदो। इहो मिड़े ख़ैर आ। अदा इहो त सरासर गुलपरी सां ज़ुल्म आहे। वीचारी गुलपरी त सोडल सां शादी करण जा ख्वाब ॾिसंदी हुई। भेण इहे ॿियनि सां ज़ुल्म कंदा। हुननि जो अंजाम हिननि खे भोगणो पवंदो न। ज़ुल्म मर्द था कनि ऐं उन्हनि जी सज़ा औरतुनि खे छो मिलंदी आहे? अदी तो इहो ॿुधो न आहे त सुकनि सां गॾु सावा बि सड़ंदा आहिनि। हिते त उहो ई कमु हले पियो। तूं परेशान न थी मरियम, सोडल पाणे ई कुलपरीअ खे संभाले वठंदो। अदी असांजो बुनियाद खाजी वियो आहे। हिते केर बि कंहिंजो सहारो न आहे। जेकॾहिं बुनियाद खाजी वियो आहे त पोइ असांखे पीअर पाण खे संभालणो पवंदो, न त सभु जा सभु भुरी भोर भोर थी वेंदासीं। सोडल तूं इहो फ़ैसिलो कीअं क़बूल कयो जॾहिं तोखे ख़बर बि आहे त मां तोखां सिवा मरी वेंदसि? पोइ बि तूं मूंखे हुन बाहि में धकेली थो। गुलपरी तोखे जीअणो पवंदा। असांजे ख़ातिर तोखे जीअणो पवंदो। तोखां वधीक हिन फ़ैसिले जो सदमो हिन दिलि जे मथां रसियो आहे। तूं छा सम्झी? तोखां बग़ैर हिते मां सुकून सां रहंदुसि। हर पल मुंहिंजी दिलि हिते मातम कंदी रहंदा। पर तोखे ई मूंखे पंहिंजे दिलि ते पत्थर रखी इहो फ़ैसिलो करणो ई पवंदो। तुंहिंजो इनकार तुंहिंजे भाइरनि जी मौत जो सबबु बणिजी वेंदो। हाणे तूं ई ॿुधाए त छा असीं ख़ुदगर्ज़ थी पंहिंजी ख़ुशियुनि जे ख़ातिर तिन जाननि जी कुर्बानी ॾियूं? ॿुधाए गुलपरी, मूंखे ॿुधाए, छा तूं ईअं करे सघी थी? मां तो मथां ऐं पंहिंजे भाइरनि मथां खिलंदे खिलंदे जान कुर्बान करे छॾींदसि। सोडल मूंखे कसम आहे तुंहिंजी मोहबत जो। सोडल तूं मूंखे पंहिंजे हथनि सां ज़हर जो प्यालो आहे ॾींदे न, मां उहो बि खिलंदे खिलंदे पी वेंदसि। पोइ बि मां तोखे उफ़ बि कान कंदसि। पोइ बि तूं मूंखे छो दोज़ख में धकेली पियो? हिन वक़्तु तुंहिंजो ऐं मुंहिंजो ख़ानदान पुल सरात ते बीठल आहे। जेकर उन्हनि खे पार कराइणो आहे न त पोइ तोखे ऐं मूंखे दोज़ख जो रस्तो इख्तियार करणो ई पवंदो। हाणे इहो फ़ैसिलो तुंहिंजे हथ में। तोखे पंहिंजूं ख़ुशियूं अज़ीज़ आहिनि या पंहिंजे ख़ानदान जूं ज़िंदगियूं? गुलपरी तूं जेको बि फ़ैसिलो कंदी न, मूंखे क़बूल हूंदो। बेरशानवार खान सोडा ते घर न वियो। जीअं सोड़ो कई अचोसि था न, ईअं ई सोड़ो करे रखोसि। जेकॾहिं उनखे थोरी बि डर मिली वई ऐं सोचण जो मौक़ो मिली वियो त हू फ़ैसिले खां फिरी वेंदो। सोडल खे डर कॾहिं बि न मिलंदी। मां अॼु शाम ई हुनखे घुराए निकाह जो ॿुधाए थो छॾियां। असां बि इहो चाहियूं था त सुभाणे ताईं निकाह थी वञे। उहो त थी वेंदो, तूं घबराए ई न। तूं छड़ो इहो ॿुधाए त तो मंसूर ख़ान लाइ छा सोचियो आहे, या मुंहिंजो तो इहो कमु विसारे छॾियो आहे? उहो कमु तव्हांजो तयारु आहे। मूं तव्हांखे चयो हो न त मंसूर ख़ान जे लाइ असां कोठी तयारु करे छॾी आहे। इस तरह सां तव्हांजो कमु सुभाणे ताईं थी वेंदो, पर तव्हांखे हाणे मुंहिंजे कम जो बि फौरी तौर बिलो करणो पवंदो। जे हुन कम में तव्हां का कोताही कई या हिन कम खां तव्हां हटी वियो त पोइ तव्हांजो हशर बि मुराद वारो थींदो।
या ॻाल्हि दिमाग़ मां कढी छॾिजां त को मां इन ॻाल्हि खे तरकाए वेंदुसि। हिकु ॻाल्हि ज़हन में रख त मां पंहिंजो मक़सदु हासिल करण जे लाइ सॼे पीउ खे बि बख़्श न कंदो आहियां। त पोइ तव्हांजे मथां कहिड़ी रायत कंदुसि? वैसे पंहिंजी कावड़ ढरी कयो। मूंखे ख़बर आहे त तव्हां असां सां छा करे सघो था। मंसूर तव्हांखे मीर जाफ़र छॾींदो आहे ऐं असां एतिरा चरिया न आहियूं जो मीर जाफ़र सां धोखो कंदासीं। जीअं निकाह सुभाणे थी वेंदो उन खां पोइ तव्हांजे कम में अची चवंदासीं। एहसान साहब मूं तव्हांखे इन लाइ घुरायो आहे त जेकॾहिं तव्हां मंसूर खान जे माण्हुनि खे सज़ा ॾेई चुका आहियो त उन्हनि मां हथु कढी छॾियो। सर एतिरो जल्दी उन्हनि मां हथु कढी छॾियो? मंसूर खान जे माण्हुनि खे गिरफ़्तार कंदो रहो, उन्हनि खे तंग कंदो रहो ऐं उन्हनि खे घणो वक़्तु पंहिंजी कस्टडी में न रखंदो कर, न त मंसूर खान तव्हां सां बि मसइलो करे सघे थो। ओके सर, जेको मुंहिंजो हुकुम। कुझु जासूसुनि जे पोयां लॻाए छॾ त जीअं उन्हनि जी हर चुरपुर ते तव्हांजी नज़र हुजे। सर जासूस छॾियल आहे। जेकॾहिं का वॾी चुरपुर ॾिसो त मूंखे ज़रूरु आगाह कजो ऐं मंसूर खान जे ख़िलाफ़ कुझु पक्का सबूत हथु कयो त जीअं उनखे बाग़ी ॼाणाए सघूं। ॾुखियो वक़्तु अची वेंदो आहे, मुश्किलातूं बि ईंदियूं आहिनि। उन्हनि मुश्किलातुनि जे करे असां ते सख़्तु फ़ैसिला मड़िया वञनि था ऐं उनजो सबबु सिर्फ़ इहो ई आहे त उन्ही ख़ानदान खे तबाही बर्बाद कयो वञे ऐं इहो सभु कुझु असां सां मीर शाहनवाज़ खान ई रहज़न खान असांजे ख़िलाफ़ करे चुका आहे। उन्हनि खे ख़बर आहे त असां हाणे पाण में विड़ी तबाही बर्बाद थी वेंदासीं ऐं असांजी ज़हनी कुवत बर्दाश्त हाणे उहा न आहे रही जो असां सही फ़ैसिला करे सघूं। मां तव्हां सभिनी खे हथ ॿधी इल्तिजा थो कयां त असांजे ख़ानदान खे तबाही बर्बाद थियण खां पहिरियां असांखे सख़्तु फ़ैसिलो करणो पवंदो। खानदान खे बचाइण जे चक्कर में हिकु मासूम न्याणी जी ज़िंदगी बर्बाद कयूं पिया। छा हिन जी बदुआऊं असांखे बाक़ी ज़िंदगी सुकून सां गुज़ारण ॾींदियूं? मां मञा थो त असां गुलपरी खे दुश्मननि जे हवाले पिया कयूं, पर गुलपरी खे ईअं ई उन्हनि जे हवाले कोन कंदासीं। असां मीर शाहनवाज़ खान जे साम्हूं शर्त रखंदासीं ऐं जंहिंमें गुलपरी जी ख़ुशियूं ऐं ज़िंदगी जी ज़मानत शामिल हूंदी। हिन वक़्तु हू तुंहिंजा सभु शर्त क़बूल कंदा पुट, पर उन्हनि मथां अमल केरु कराईंदो? तूं छा थो सम्झी त राज़न वारा न्याणी जे मथां ज़ुल्म कोन कंदा? हू वॾा ज़ालिम आहिनि, गुलपरीअ मथां को रहम न कंदा। मां मञा थो त हू गुलपरी ते ज़ुल्म करण खां सवाइ कोन बाबा, पर जॾहिं न सोट वारा जेल मां आज़ाद थी ॿाहिरि ईंदा असांजी कुवत उन्हनि खां ॿीणी थी वेंदी ऐं पोइ असां उन्हनि खां उन्हनि जी थियल नाइंसाफ़ियुनि जो हिसाब वठंदासीं। सो डल सही थो थिए। खानदान खे बचाइण जे लाइ फ़ैसिलो करणो पवंदो। चाचा अॼु शाम जो वञी मोड़ वठी अचां, सुभाणे सुबुह जो सवेल हली इनखे लाऊ ॾेई कुंवार खे वठी ईंदासीं। पुट राज़न, तो अॼु मुंहिंजी दिलि ख़ुशि करे छॾी। जेकॾहिं हिन बुत में वसियत हुजे हा न त तोखे कुल्हे ते खणी पूरे ॻोठ में सर्किस करायां। इहा सरकस सुभाणे गाॾियुनि ते कंदासीं। पोइ बि मूंखे इहो एतबार कोन थो अचे। सोडल एतिरो जल्दी झुकी कीअं पवंदो? डॉक्टर तूं झुकी वियो आहे, तॾहिं तुंहिंजे निकाह जो टाइम ॾिनो आहे। उहा सावारी चाल ई असां सां खेॾण था चाहिनि। कहिड़ी चाल जी तूं ॻाल्हि थो करी? सोट जीअं हू हितां जनाज़ो खणी विया ईअं ई तव्हां बि पंहिंजे घोट जो जनाज़ो खणी ईंदव। सोच जेकॾहिं तोखे मौत जो ख़ौफ़ वेही वियो आहे त पोइ इहो मोहर मां ॿधण जे लाइ तयारु आहियां। न ई मूंखे मौत जो ख़ौफ़ आहे ऐं न ई मां मोहर ॿधण खां इनकार कयो आहे। तव्हांखे उन्हनि जी सोचियल साज़िश खां आगाह करण थो चाहियां। इहो मूं पहिरियों ई सोचे छॾियो। इन जे करे त असां निकाह सादगी सां करे ईंदासीं, न को जंज हूंदी ऐं न वरी को धमचर कंदासीं।
ॿ चारि माण्हू हथियारनि सां गॾु हूंदा हली पंहिंजो कमु करींदा निकाह करे उतां कुंवार खे वठी ईंदासीं जेकॾहिं असांखे ख़ुशी करणी हूंदी त पोइ हिते अची कंदासीं छोट इहो तव्हांजो बहितरीन फ़ैसिलो आहे इहे ई कटे जंहिंजी कुर्बानी ॾियो पिया हू साम्हूं बीठी आहे उनजे मथां मां कोई ज़ोर न रखंदसि। मां कसम खणी थो चवां त गुलपरी जी जुदाई ख़ातिर ही दिल सॼी ज़िंदगी रत जा ॻोढ़ा हारे थी सॼी ज़िंदगी अपा जी जान खां वधीक मोहब्बत कंदो आहियां हम सां पर भले जेकर सिर्फ़ ॻाल्हि मुंहिंजी ज़िंदगी जी हुजे त मूंखे कसम पैदा करण वारी ज़ात जो मां हुनजे मथां पंहिंजी जान बि घोरे छॾिया पर पंहिंजी गैरत खे ईअं न लॼाया। पर हिते सवाल आहे सोट वारनि जी ज़िंदगी जो। भले जेकर असां घर में घणी कोशिश बि कयूं न इन सोट वारनि खे सज़ाए मौत खां बचाए बि वठूं तॾहिं घटि में घटि उन्हनि खे 14 साल सज़ा ईंदी 14 साल ऐं उन सां गॾोगॾु हिन घर में पीरल जो लाश महींदो। ही जेको मां ज़हर जो ढुक पी रहियो आहियां न सिर्फ़ ऐं सिर्फ़ सोट वारनि खे बचाइण जे ख़ातिर। अॼु मां कसम खणी थो चवां त अॼु खां पोइ सॼी ज़िंदगी मां गुलपरी जी यादि में ज़हर जा ढुक पींदो रहंदुसि। सोट जिते प्यार ते पहरा पाबंदियों जिते ज़ोर ज़बर सां थियनि शादियूं जिते लुट जा सुंदर ख्वाब जो कोई साथ दे चाहे न दे पर इन मुश्किल वक्त में मां तुझो साथ जरूर ॾींदसि। जेकर मुंहिंजे नसीब में इहो सभु कुझु लिखियल आहे न त मां हिन का इनकारी न आहियां। वञी करे मीर शाह नवाज़ खे निकाह जो वक्त रही आहे ये मैयत चईन गुलनि ते कब्रिस्तान वञण लाइ तयार आहे। सिर्फ तू कफन पाए कब्रिस्तान ना न मिली तो कभी ना विजूल भी जिंदा लाश ये सख्त फैसलो उन गाल जी गवाही है तो मां खुदगर्ज ना आया मां खुदगर्ज पापा जी खुशियन जी खातिर रिश्तन के अहमियत नहीं रिश्तन के अमा साया बाबा जा त इहे हाल थो हाणे तव्हां ई को दिलासो ॾियोसि। मंसूर न सुस्त आहे न बुज़दिल न ई काहिर कुछ छा लाइ हिन मथां मायूसिन वाहिरो कयो आहे। अमा साहिर ना ई मां सुस्त आहियां ऐं ना ई मुंहिंजी बुज़दिली मूंखे रोहारियो आहे। काहिल ऐं बुज़दिल त उहे हूंदा आहिनि जंहिंजे वजूद मथां मौत वासो करे वेही रहे। मां त फ़िक्रमंद आहियां क़ौम जे मुस्तक़बिल लाइ। जॾहिं हू पंहिंजे लाइ पाण नथा सोचनि त तूं छो हुननि लाइ परेशान आहीं एॾो। ख़बर ई नथी पए त अलाए कहिड़ो रिश्तो आहे मुंहिंजो हिन क़ौम सां। जॾहिं बि मां इन्हनि खे ॾुखनि ऐं सूरनि में ॾिसंदो आहियां न त मन ई मन में रोई पवंदो आहियां। हाणे तूं ई ॿुधा मां साईं मूंखे जॾहिं इन्हनि जा हक़ पंहिंजी अखियुनि सां गज़ब थींदे ॾिसंदुसि त मुंहिंजे दिल खे सुकून मिलंदो। पर पुट जिन हक़नि मथां राकास काबिज़ थी चुका हुजनि उहे हक़ एॾो आसानीअ सां न मिलंदा। तॾहिं त चवां थो हर एक खे पंहिंजे हिसे जी जंग विड़णी पवंदी पर पोइ बि अलाए छो सभई ख़ामोश तमाशा ई बणिजी वेठा आहिनि।
का बि क़ौम जी ग़ुलामी जी आदि कीअं थी सघे मां जिद असां बणिजी चुका आहियूं। हर इदारे में ज़ुल्म पियो थो थिए, धक्ताखोरी रिश्वतखोरी आम आहे। हितां जो नौकर मालिक बणिजी चुको आहे ऐं मालिक ग़ुलामी वारी ज़िंदगी पियो थो गुज़ारे। तव्हां ई ॿुधायो अमा साहिब त को बि इज़तदार ऐं गैरत वारो माण्हू इहो सभु पंहिंजी अखियुनि सां ॾिसी बर्दाश्त करे सघंदो? हैदर ही बाबा सभिनी कारकुननि खे गॾु कर। हाणे वक़्तु अची वियो आहे। जल्दबाजी पियो करी मंसूर, जल्दबाजी। ना मां साहिब ना, असां जल्दबाजी नथा कयूं। हाणे असां पंहिंजे हिसे जी जंग विड़ंदासीं, पोइ केरु साथ ॾे थो या नथो ॾे इहो उनजी गैरत मथां आहे। सभिनी कारकुननि खे इतला ॾेई छॾियो त सुभाणे सभु हिते गॾु। हाज़िर बाबा। हाणे फ़ैसिले करण जो वक़्तु अची वियो आहे। रेसन पोइ ॾिनो आहे कोन था थिए छो? अरे ॻाल्हाई चवंदो वात में मुंग अथई आहे, हाणे राशन वारनि तव्हांजो ढींगो ई टेरी जेकर ॿीहर मूंसां इहे लफ़्ज़ ॻाल्हाई त पूरो करे छॾींदुसि। जेको न्यापो मिले ओतिरो ॾींदो कर। अजाया लफ़्ज़ तुंहिंजी गीची जो धंधो बणिजी वेंदा। अमरान सां थी ॾाढी आहे, नक जी पकाई चटनी आहे, ॿियो केरु आहे न। गुलपरी तूं पंहिंजे फ़ैसिले जे ख़ुदि मुख्तियार आहीं। मर्दनि जे ग़लति फ़ैसिले जे करे मां तोखे के आड़ा मिछड़ण नथी चाहियां। इब्राहिम खे बचाइण लाइ मालिक साईं बिस्तमा दुंबो मोकिलियो हुयो ऐं ही काती जेकी मुंहिंजे कंध मथां लड़के पई हुनखे हटाए तूं कंहिंजा कंध कपाइण चाहे पई। अदा मुराद जो, अदा पीरल जो या अदा अली खान जो? या काती तुंहिंजे मथां नाहे, उन्हनि जी कंध मथां आहे जंहिंजो रुख तूं पाण तरफ़ कयो आहे। जेकर मुंहिंजी ज़िंदगी में मुंहिंजा भाइर कुसिजी वञनि त पोइ छा तूं ऐं मां सुकून जी ज़िंदगी गुज़ारे सघंदियूंसीं? भाॼाई मुंहिंजी ज़िंदगी मथां दुखनि जो आकाश मासो करे वियो आहे ऐं जेको कॾहिं हटणो नाहे। मुंहिंजी कुर्बानी जे करे जेकॾहिं मुंहिंजे भाइरनि जी ज़िंदगी बची थी वञे त पोइ इन खां वधीक मूंखे ॿियो छा खपे? रब खां इहा ई दुआ आहे, हिन घर जे मथां जेके मुसीबत जा पहाड़ किरिया आहिनि हिन खे जल्द हटाए ऐं एतिरा दुख ॾे जेके असां सही सघूं। मालिक तोसां बि भलाई कंदो ऐं तुंहिंजे भाइरनि सां बि भलाई कंदो। हू ज़रूर पंहिंजे अंजाम ते पुॼंदा। बाबा सवाल राज़न वारा ईंदा निकाह जी छोकिरे खे उछवे का मां नथो चाहियां त अवां फ़ैसिले जी फटकड़ी कयो ऐं तव्हां ॿिन्ही धुरनि में वधीक गंद थिए। इन करे तव्हां ॿिन्ही धुरनि खे फ़ैसिले ते सख़्तीअ सां अमल करणो पवंदो। ऐं सोट पीरल उन्हनि खां सभु कुझु लिखाए वरितो आहे। ॿेड़ी मुराद वारा जी हाज़िरी आहे। रज़न वारा केस तां हथ खणी वेंदा। भई हा तव्हां पंहिंजे वकील सां ॻाल्हाए जेका बि कानूनी कार्रवाई हुजे उहा पूरी कराए छॾियो। 2 ॾींहनि में मुराद वारा आज़ाद थी वेंदा। सोट वारनि जे केस जो छा थींदो? तुआरे सोट पीरल खे बाहिफ़ाज़त घर पहुचाइण जो ज़िम्मो पहुचो आहे। हिकु ॿी ॻाल्हि मीर शाहनवाज़ खान, निकाह खां पहिरियां तव्हांखे इहा लिखत में साख ॾियणी पवंदी त उते असांजी छोकिरी खे कुझु बि न चयो वेंदो ऐं हू पूरी आज़ाद हूंदी। तो पंहिंजी मर्ज़ी सां असां तरफ़ अची वञी सघे थी। ऐं ॿी ॻाल्हि त मर्दनि जी दुश्मनी जो फ़ाइदो तव्हां ज़ुल्म जे तौर ते मुंहिंजी सौट गुलपरी ते न खणंदव। हा बाबा छो न, इहा त सुठी ॻाल्हि आहे। तव्हां पहिरीं इहे शर्त दस्तावेज़ ते पहिरीं लिखाए छॾियो। उन महिल रज़न वारनि खो ऐं मूंखां तव्हां सही वठिजो। तव्हां निकाह जी इजाज़त ई सहन खां पोइ ॾिजो। ऐं हा हिकिड़ी ॻाल्हि ध्यान में रहे, निकाह ख़ैर ख़ूबीअ सां थियणु घुरिजे। जे उते का अड़बड़ थी त पोइ हुन जा ज़िम्मेदार तव्हां पाण हूंदो। ऐं हा
ऐं रज़न वारनि जो तव्हां ॾे पाप प्लान रहंदो त पोइ हुनजो पाव प्लान रसन वारा न मां वठंदुसि मां पाण हाणे वञो वरी शादीअ जी तयारी सोट तूं मुंहिंजी ग़लती माफ़ करे अदा खे न ॿुधायो तुंहिंजो मुंहुं मथां थोरो ही तुंहिंजी मां पहिरीं ऐं आख़िरी ग़लती सम्झी तोखे माफ़ कयो आहे ॿीहर जेकर तूं ग़लती कई त माफ़ी तोखे कॾहिं कोन मिलंदी ख़बर आहे मूंखे सोट जे हाणे मां ग़लती कई त मां मारी वेंदसि हिन वक़्तु ई तूं मारी वञी हा जे इहा ॻाल्हि अदारावनि खे ॿुधायां हा तो जीअं दान ॾिनो आहे इहो तुंहिंजो थोरो सॼी उमिरि मूं मथां रहंदो पर हिकिड़ी भलाई कर कहिड़ी भलाई सौट इहे जेके मोबाइल में मुंहिंजा फोटू अथई इहे डिलीट करे छॾ इहे बि डिलीट थी वेंदा कुझु ॾींहुं तूं सब्र कर हींअर न कंदे पहिरें सौट ककर जी शादी कराए अचूं पोइ अकेलाई में मिलंदासीं पोइ वेही फ़ैसिलो कंदासीं त इहे फोटू डिलीट थियणु घुरिजनि या न कमिलो कंहिं जाइ जो इन्हनि फोटुनि जे करे मूंखे ब्लैकमेल थो करे ज़रूर मिलंदीमांसि ख़बर त पए न सोट ठारे जी नियत में आहे छा सोप सीरियल डोला हाणे तमाम एपिसोड्स ॾिसो HD क्वालिटीअ में विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।